ଆଉ ତମେ ମତେ କହିବ ହଉ ମାର ସାନ ଭଉଣୀ କି ମିନିମମ୍, ମଝିଆ ଭଉଣୀ କି ମିଡିମମ୍, ଛୋଟ ଭଉଣୀ କି ଛୋଟିୟମ୍, ଯେ ଆଣ୍ଠ ହଉଛି ଆଣ୍ଠେୟମ୍, ଯେ ପେଟ ହଉଛି ପେଟିୟମ୍, ଯେ ଦୌଡୁଛି ଦୌଡିୟମ୍, ଯେ ଉଡୁଛି ଉଡିୟମ୍, ଯେ ମାଡ଼ ଖାଉଛି ମାଡିୟମ୍। ସବୁ ଇଂଲିଶ ଶିଖିବେ। ହାତ ନଗାଇବୁ ଆଚ୍ଛା ଇଂଲିଶରେ କହିବୁ ଅପ୍ରିୟ ମକର ମେଳା ଏକ ପ୍ରସିଦ୍ଧ ମେଳା ଅଟେ। ରହିଲା କାଠ ଆଉ ହଲଚଲ ହେଇପାରେ। ଆଚ୍ଛା ଇଂଲିଶ ସବୁ ଇଂରାଜୀ ସବୁ କୁହନ୍ତି ଆଉ ଏଇଟା ଟ୍ରାନ୍ସଲେସନ କେତେ ଯାହାକୁ ପଚାରିବୁ ସେ କହିବ। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଆମ ଗାଁ ସ୍କୁଲରେ ପାଠ ପଢୁଥିଲି ଇଂରାଜୀ ସାର୍ ଭାରି ଚମତ୍କାର ଥିଲେ। ଆଚ୍ଛା ଇଂରାଜୀ ସାର୍ କହୁଥିଲେ ପିଲାମାନେ ତମେ ଏଭଳି ଏବିସିଡି ଡାକିବ ତମେ ଏବିସିଡି ଡକାରୁ ଜଣାଯିବ ବାପା କଣ କରନ୍ତି, ତମ ବାପା କଣ କରନ୍ତି। ବାପା କଣ କରୁଛନ୍ତି ତା ପିଲା ଏବିସିଡି ଡାକିଲେ ଜଣା ପଡିବ। ହଁ ଗୋଟା ପିଲା ବୋଲେ ତ ଦୁଇ ପିଲା ମାଉସୀ ବସି ଭାଉଜ କହୁଛନ୍ତି ଏ କାହାକୁ ତମ ବୋଧେ ଦିନ କଣ ତମକୁ ଅନ୍ଧାରରେ ଭଲ ଲଗାଉ ସବୁ ସେ ପିଲାଟା ଗଲେ ଏବିସିଡି ଡାକିଲୁ ସେ ହଠାତ୍ ଡାକିଲା ଏ ସି ଇ ଜି ଆଇ ସେ କ୍ଲାସରୁ କିଛି ପିଲା ଏଇଠି ରହିଛନ୍ତି। ସେ ଯୋଉ ମୋ ସାଙ୍ଗ ଆଚ୍ଛା ଦେଖ ମଝିରେ ଗୋଟା ଗୋଟା ଛାଡ଼ିଦେଲା କୁଆଡେ ଗଲା ସେ ସେ କହିଲା ସାର୍ ମୋ ବାପା ଟ୍ରାଫିକରେ ଥିଲେ ଅଧେ ଛାଡ଼ନ୍ତୁ ଅଧେ ରଖନ୍ତୁ। ଠିକ ଆଉ ଗୋଟେ ପିଲା ବୋଲେ ତୁ ଡାକିଲୁ ସେ ହଠାତ୍ ଡାକିଲା ଏ କିଲୋ 50 ବି କିଲୋ 60 ସି ପଚିଗଲା ଏଇଟା ବୁଝିଗଲା କଣ କହିଲ ବାଦାମ ବିକିଦେବ। ବାପା ମାଛ ବାଲା। ଆଚ୍ଛା ଆଉ ଗୋଟେ ପିଲା କହିଲେ ତୁ ଡାକିଲୁ ସିଏ ହଠାତ୍ ଡାକିଲା ମୋର ଶ୍ରଦ୍ଧେୟ ଏ ମାନେ ଏବଂ ମୋର ଶ୍ରଦ୍ଧେୟ ବି ମାନେ ଏବଂ ମୋ ଶ୍ରଦ୍ଧେୟ ସି ମାନେ ଏ বাইরে এ বি সি ডি ই এফ জি এইচ আই জে কে এল এম এন ও পি কিউ আর এস টি ইউ ভি ডব্লিউ এক্স ওয়াই জেড ভাইনো ये बहु बेलुची रोटी पूरी वो खाऊची भेड़े बहु बेलुची रोटी पूरी वो खाऊची भेड़े ସ୍କୁଲ ପଢେ ପାଠ ପଢା ସ୍କୁଲ ନା ପାଲା ମଣ୍ଡରେ नमस्कार जय जगन्नाथ हर हर शंभु। आज बहुत बहुत धन्यवाद देवी और कृतज्ञता ज्ञापन करी मोर बड़ भाई प्रदीप भाई को भी गोटे जोरदार करताली हो एवं बहुत खुशी लगुच आज की प्राय 10 वर्ष हो गला महोत्सव मकर महोत्सव धूमधाम रे पालन करा जाउची। बहुत मंच रे मु जतबे मंच को आसिली मु केवल मो आखि लागि जाईची जगन्नाथंकर एते प्रकार रूप कोटी वर्णना करा जाईची अति सुंदर ए परिवेश एवं बहुत धन्यवाद देवी आपण मान अंचल सब आगोटा जोरदार करताली ए अंचल पे हो हाथ खोली हो एते सुंदर ऑडियंस अछंती तो आपण मान को बहुत धन्यवाद मनीष भाई को प्रदीप भाई को एवं समस्त कमिटी सदस्य मान को एवं प्रशासन एवं समस्त पुलिस भाई मान को समस्त दर्शक मान को मोर प्रणाम। जय हटकेश्वर बाबा की हाथ टेकिकी विकास रुद्र ये अंचल 1 नंबर अंचल एथिपाई पृथ्वी भूगोल जो मुख्य स्थान यही स्थान अट्री जो आमर गरम पानी बाहर जहाँकि विज्ञान फेलुअराइज जगार केमिति कहीं बाहर केवल हटकेश्वर बाबा कृपा तेणु बाबा महिमा मु जानी तेणु बाबा आउ थे गोटे जोरदार करताली सहित जयतनी हो बोल हटकेश्वर बाबा की हर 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 बोल जय जगन्नाथ स्वामी की जय जगन्नाथ हरि हरि बोल। बहुत खुशी लगिला तो दर्शक बंधु
आज मंच रे अनेक प्रकार कार्यक्रम हेलानी किंतु गोटे कथा आपण मानकु मु एठी कहि रखिबी मु भाबिथिली मु केबे मकर मेला आसे ना मु केबे देखि नथिली मु जेतबेले एंट्री कली मु कहली एठी गोटा कोन ओभर ब्रिज जाईची ना कोन माने दूरु देखा जाउची मेलाटा पूरा सेती लंबीची लाइट सब लागिची आखि खुशी हो जाउची देखिले तो दर्शक बंधु आज ये मंच रे आपण माने अनेक गीत अनेक नाच कार्य से एमिति तांको भॉइस लोकन को सुबिबोनी से वॉल्यूम बढ़ाई बढ़ाई तांका हाथ बिंदा होनी आंकर किंतु भॉइस बढ़ु नतबो माने जेंति तांको माने तंत्रे के साबळ पगै दे अच्छा आउ किछि लोक से माइक्रोफोन धरि तबे ये वॉल्यूम बढ़ाई बढ़ाई किंतु माइक्रोफोन दे कान पाके हां मु कहया को सेठी का माने एठी आइले ताकर सुबिबो तेणु माइक्रोफोन को धरिबा भारी कष्ट सेति जगत जननी मां बाग देवी सरस्वती पाद पद्म तले अनंत कोटि प्रणाम कारण ये शब्द स्रष्टा मां तेणु आपण मान पाखरे आज हम जदि पहुंचीछु से मां माने कृपारू तेणु आपण माने ए मंच रे अनेक गीत कार्यक्रम सुनुथिबे नाच कार्यक्रम देखुथिबे मोर संक्षेप विवरणी देबी जे गीत आरंभ होइतला कोउठी वर्तमान पहुंचलानी कोउठी प्रथमे संगीत थला कोउठी ना सेतबेले प्याड नथला कीबोर्ड नथला सेतबेले केवल मृदंग हारमोनियम थला तो सेतबेले केवल गीत कोन थिला हरि प्रलय पयोधि जले भूतवान शिवेदम विहितव हित्रचरिताम खेदम हे सवधूत मीन शरीर जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे गीत तापरे ओडिया माटी रे जन्म हेले गुरु भिकारी बळ जानकर गीत सुनिले जगन्नाथंकर एवं भक्तक मध्य भाव सृष्टि हुए तेणु गुरु भिकारी बळ को पे जोरदार करताली हो मंच रे तेणु तापरे ओडिया माटी रे जन्म हेले अक्षय महांती भूका भाई अक्षय महांती रो गीत समस्त को भल लागे ताको पे मध्य गोटे जोरदार करताली हो नदी जानी छकी समस्त को भल लगे
କିନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଆମ ବେଳେ ଗୀତ ପଳେଇ ଆଇଲା ପ୍ରେମିକା କାନ୍ଦୁଛି ବାଉଁଶ ବୁଦା ବେଳେ ମୁଁ କାନ୍ଦୁଛି ଚୁଲି ବେଳେ। ବର୍ତ୍ତମାନ ଅଲଗା ପ୍ରକାର ଗୀତ ସବୁ ମାର୍କେଟକୁ ପଳେଇ ଆଇଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଡିଜେ ଯଦି ନ ହବ ଟୋକାଳିଆ କେହି ଶୁଣୁନାହାନ୍ତି, ହଁ କି ନାହିଁ? ତ କିଛି ଗୀତ ବି ହିଟ୍ ହେଇଗଲାଣି। ये छठ मानी मेरे सुनावनी अलग पर मेरा लचन पूरा छठ मानी ଆଜ୍ଞା କଥା କଣ କି ଏ ଗୀତ ଯେତେବେଳେ ବାଜୁଛି ସବୁଠୁ ଟେନସନ ହଉଛି ଭସାଣି ହଉଛି। ଭସାଣିରେ ଦେଖିଥିବେ ଦୁର୍ଗା ମାଙ୍କ ଭସାଣିରେ ମହିଷାସୁର ଗୋଟେ ଅଲଗା ଟଲିରେ ସେ ଯାଉଥିବ ତା ପୋଜିସନ ଟାକୁ ଏଇଆ। ସିଏ ଯେତେବେଳେ ଟଲିରେ ଯାଉଛି ଡିଜେ ବାଜୁଛି ତା ଅବସ୍ଥା କଣ ହଉଛି? ତେଣୁ ତାପରେ ଓଡିଆ ମାଟିରୁ ଜନ୍ମ ହେଲେ ଅକ୍ଷୟ ମହାନ୍ତି ଭୋକା ଭାଇ। ଅକ୍ଷୟ ମହାନ୍ତିଙ୍କର ଗୀତ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲ ଲାଗେ, ତାଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଜୋରଦାର ତରକାରୀ ହଉ। ନଦୀ ଜାଣିଛ କି ତାର ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲ ଲାଗେ। କିନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଆମ ବେଳେ ଗୀତ ପଳେଇ ଆଇଲା ପ୍ରେମିକା କାନ୍ଦୁଛି ବାଉଁଶ ବୁଦା ବେଳେ ମୁଁ କାନ୍ଦୁଛି ଚୁଲି ବେଳେ। ବର୍ତ୍ତମାନ ଅଲଗା ପ୍ରକାର ଗୀତ ସବୁ ମାର୍କେଟକୁ ପଳେଇ ଆଇଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଡିଜେ ଯଦି ନ ହବ ଟୋକାଳିଆ କେହି ଶୁଣୁନାହାନ୍ତି, ହଁ କି ନାହିଁ? ତ କିଛି ଗୀତ ବି ହିଟ୍ ହେଇଗଲାଣି। ये छठ मानी मेरे सुनावनी अलग पर मेरा लचन पूरा छठ मानी ଆଜ୍ଞା କଥା କଣ କି ଏ ଗୀତ ଯେତେବେଳେ ବାଜୁଛି ସବୁଠୁ ଟେନସନ ହଉଛି ଭସାଣି ହଉଛି। ଭସାଣିରେ ଦେଖିଥିବେ ଦୁର୍ଗା ମାଙ୍କ ଭସାଣିରେ ମହିଷାସୁର ଗୋଟେ ଅଲଗା ଟଲିରେ ସେ ଯାଉଥିବ ତା ପୋଜିସନ ଟାକୁ ଏଇଆ। ସିଏ ଯେତେବେଳେ ଟଲିରେ ଯାଉଛି ଡିଜେ ବାଜୁଛି ତା ଅବସ୍ଥା କଣ ହଉଛି? ଟିକେ ସମସ୍ୟା जो शहीद हुए उनकी जरा कुर्बानी मेरे वतन से शहीद हुए उनकी जरा कुर्बानी जय जगन्नाथ। शेषर गोटे कथा कहबी कि आजिकाली समस्ते आम जे जाक देखुचे हालो हाय करुचे किंतु गोटे कथा अनुरोध करिबे ये हालो हाय बाए बाए छाड़तु ये जय जगन्नाथ को हतु जय जगन्नाथ को हतु हालो हाय बाए बाए छाड़तु
জয় জগন্নাথ প্রভু জয় জগন্নাথ প্রভু জয় জগন্নাথ প্রভু জয় জগন্নাথ প্রভু হরিবল জয় জগন্নাথ স্বামী কি ধন্যবাদ ধন্যবাদ সুরেন্দ্র জয় জগন্নাথ প্রভু হয়ে যাচ্ছে ঠিক আছে में भरे लोका जो शहीद हुए उनकी जरा कुर्बानी मेरे वतन से में भरे लोका जो शहीद हुए उनकी जरा माता हे उत्कल मां ये पवित्र खड़ता घड़ो ये खड़ता माटीवा जीवो कार्यक्रम धन्य धन्य ये उत्कल धन्य तार गरिमा धन्य तार संस्कृति जय जगन्नाथ शेषर गोटे कथा कहबी कि आजिकाली समस्ते आमे जे जे को देखुचे हालो हाय कहूचे किंतु गोटे कथा अनुरोध करबे ये हालो हाय बाए बाए छाड़तु ये जय जगन्नाथ प्रभु हतु जय जगन्नाथ प्रभु हतु हालो हाय बाए बाए छाड़तु जय जगन्नाथ प्रभु जय जगन्नाथ प्रभु हतु जय जगन्नाथ प्रभु हतु जय जगन्नाथ प्रभु हतु हरिबल जय जगन्नाथ स्वामी की जय धन्यवाद धन्यवाद सुरेंद्र जय जगन्नाथ प्रभु